by Mantu Manish। दुनू हाथे सखी जो बना के घरे लगे ढूंढिए पजी भेल गड़े। दुनू हाथे सखी जो बना के घरे लगे ढूंढिए पजी भेल गड़े। आए हाय सैया रोजे राते लेला कोरा उठा के सैया रोजे राते लेला कोरा उठा के सैया रोजे राते लेला कोरा उठा के लेला कोरा उठा के सैया रोजे राते सखी पति बुतावेला सजिया पचिते सुतावेला धके अलंग करे रोज तंग ओठे से ओठे सटावेला। ये सखी पति बुतावेला सजिया पचिते सुतावेला धके अलंग करे रोज तंग ओठे से ओठे सटावेला। हमरा सोहिया के कुछो न बुझाला खेला देखिए के जीव डरी जाला। हमरा सोहिया के कुछो न बुझाला खेला देखिए के जीव डरी जाला। आए हाय सोहिया रोजे राते लेला कोरा उठा के सोहिया रोजे राते लेला कोरा उठा के सोहिया रोजे राते लेला कोरा उठा के कोरा उठा के सोहिया रोजे राते सोइया बड़ी को सोइया बुझे न मेहरी के दुख रे मन भर खाला तबो न जाला देही से एकरा भूख रे। ये सखी सोइया बड़ी को सोइया बुझे न मेहरी के दुख रे मन भर खाला तबो न जाला देही से एकरा भूख रे। सरजुक समरिया कमरिया दबाई हमके देवेला उ घर में ढुकाई। सरजुक समरिया कमरिया दबाई हमके देवेला उ घर में ढुकाई। आए हाय सैया रोजे राते लेला कोरा उठा के सैया रोजे राते लेला कोरा उठा के सैया रोजे राते लेला कोरा उठा के। श्री लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो बलथर।